संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए खखर्री डोकरी जेला अब्बड़ खांसी आवत हे। कैसे लागत तोला महादेव घाट आके? अउ ए हरे दादा अउ नाती, ए पापा सब कुछ जानथे, लेकिन वो बोलहूँ त आदमी मन सुनना पसंद नहीं करी, कहीं बहुत कम बोलथे। अउ ए लइका ह अपन दादा ल पूरा परेशान करके रख डरथे। तोला अपन नतनीन मन के याद आवत हे, नहीं आवत हे? बिंदास घूमत हो कहात हो बे, घर में रहत त पायल लागथे बे। हाँ। बोटिंग कर रहे हैं। अच्छा, ये मन पार में बैठे बैठे बोटिंग करथे संगवारी हो। तोला ममा के याद आवत ते नहीं आवस? मामी? हाँ, मतलब मौसी का बोलना, सॉरी, मामी का बोलना चाहत हे कि हर दिन काम कर करके हमरो दिमाग मन पूरा उब जाए रहथे काम से, त माइंड फ्रेश करे कर बर भी बाहर निकलना बहुत जरूरी हे, कहात हो ना मामी? हाँ, मामी कुछ बोला संगवारी हो। ए,